गरीब घर के बेटा के जिम्मेदारी, न तो ओला जियन दय, न तो ओला मरन दय। ओ मन म सोचथे कि गरीबी म जियंव त जियंव कइसे, अउ कहूँ मर जाहूँ त माँ बाप ल पोसही कोन? बस इही सोच सोच के ओकर चोला ह चुरत रहि जाथे। आज आप मन ल उही गरीब के बेटा के कहानी सुनाए जात हंव, जेमा आप मन ल देखे ल मिलही एक गरीब, बेसहाय, बइहा आदमी अउ ओकर गरीबी, माँ बाप के संघर्ष, उंकर दुख अउ प्यार म मिले जख्म। अउ ये हरे दाऊ के बेटा, एला रथे एक लड़की से मया। हेलो, हाँ राज, सुन ना, मैं ना तुंहर गांव के ना नर्सरी में हूँ, तैं ना जल्दी आ जा, ठीक है? अउ एला रथे सिर्फ ओकर पैसा से मया। मत कर, ऐसे मत कर, प्यार में मत पड़, सब बर्बाद हो जी, सब बर्बाद हो जी, मत कर, ऐसे मत कर। ये सारा बइहा कुछ भी बोलत रहिथे। हेलो, हाँ बाबू, सुन ना, वो राज आवत हे, मैं ना तोर बाद में कॉल करत हूँ, ठीक है? रोशनी, मैं तोर ले बहुत मया करथंव, फेर तैं मोर साथ ल कभी छोड़ तो नहीं देबे ना? मैं सोचत रहेंव तोर बर्थडे म आईफोन दे देतेंव कहिके। का आईफोन? अरे आईफोन बर तो मैं पूरा जिंदगी भर रह सकता हूँ। लगथे एला मोर से ज्यादा आईफोन ले मया हे। त आईफोन सन कर ले बिहाव ला। तैं भी ना राज। राज भी ना। रोशनी, तैं मोर साथ कभू झन छोड़बे ना, नहीं तो मैं जी नहीं पाहूँ। मैं तोर साथ कभी नहीं छोड़ंव राज, मोर मम्मी कसम। त ले रोशनी, मैं जात हूँ, अब तोर बर्थडे के दिन मिलबो। हेलो विजय, आए रहिसे, का बोलत हे, मोर बर्थडे के दिन आईफोन दूहूँ करके। अब बस प्यार के जाल में आ चुके हे। अब ओकर साथ शादी करके पूरा ओकर जमीन, जायदाद, पैसा, धन, दौलत, सब कुछ हड़पना हे। अब आथे रोशनी के जन्मदिन। सुन बाबू, आज मोर बर्थडे हरे, त वो बोले कि आज मोला आईफोन दूहूँ करके। त मोला बहुत बेसब्री से इंतजार हे पार्टी के टाइम के, कि कब वो आए, मोला आईफोन दे अउ तोर दिए हुए दवाई ओकर ड्रिंक में मिला के बदनाम कर दे। बदनाम करके मैं ओकर साथ शादी करूँ। शादी करे के बाद ओकर हर प्रॉपर्टी, हर जमीन जायदाद सब मैं अपन नाम कर लूँ। फिर तैं अउ मैं दोनों हंसी खुशी जिंदगी जीबो। ज्यादा होही ना, ओला भी रास्ता से हटा देबो। तोर बिन ये तोर दीवाना, कइसे जीही तैं बता ना। मया मा तोर दीवाना, मर जाही रे। जेला मिले हे, ओकर हथेली देखना हे मोला। कइसे होथे वो लकीर, जेन मोर हाथ म नइये, जे मोर हाथ म नइये। रुक तो, रुक तो, राज के कॉल आवत हे। हाँ राज। हेलो रोशनी, कहाँ बिजी रेहेस रोशनी? कहीं बिजी नहीं रहेंव यार, वो का हे, आज मोर बर्थडे हे ना, सब झन विश करत हे। मैं तोर घर के बाहर में हूँ, केक धर के आ, आ जा तोर बर्थडे मना लेथन। सच्ची में? तैं आ हस ओतना दूर से मोर ले? रुक, आत हूँ ना। हैप्पी बर्थडे रोशनी, आज तोर बर बहुत खास दिन हे अउ मोर बर भी। ठीक हे रोशनी, जात हूँ, बहुत रात हो गे, अब तोर पार्टी के टाइम मिलबो। अब आथे बर्थडे के दिन। मोर आईफोन। आईफोन? ना हो रोशनी, ये दे तोर आईफोन। नहीं, नहीं, अभी मत खोल रोशनी एला, मोर जाए के बाद खोलबे। जाए के बाद? तैं कहाँ जात हस राज? अभी तो मोर पूरा पार्टी बचे हे ना, अउ वैसे भी आज मोर बर्थडे हे। नहीं रोशनी, मैं जात हूँ, मोर तबीयत ठीक नहीं लगत हे। मोर बर्थडे के पूरा पार्टी बचे हे, अउ तैं पहली बार मोर घर हस राज, अउ आजे तैं ह जाहूँ कहत हस। I love you Raj. चल जात हूँ। गलती होगे, माफ कर दे। आईफोन नहीं होही त कॉल कर ले। कैसे राज, आईफोन दूँ बोल के ये चिट्ठी ला छोड़ के गे हस ना, बेशरम। जब करे के ताकत नहीं रहे ना, तब बोलना भी नहीं चाहिए। मोला पता रहिस हे, तैं मोला मतलब से चाहत हस, धोखा देत हस कहिके। का कमी रहिस मोर मया म? जब तोला केक दे बर आए रहेंव ना, त रूम से तोर सब बात ला मैं सुन डरे रहेंव। अच्छा, तो तैं जान डरेस? चल, अच्छा होइस, नहीं तो तैं जान से जाते तो जातेस, तोर माँ बाप ला भी सड़क म ला देतेंव। रोशनी, तोला मोर से नहीं, मोर पैसा से प्यार हे। मैं तोला अपन सब कुछ माने रहेंव, पर तैं मोर मया ला नहीं समझेस। रोशनी, मैं कहे रहेंव तोला, एक बात याद हे? तैं नहीं मिलबे त मैं मर जाहूँ। अब मोर जिए के कोई इच्छा नहीं हे। मर जा। बेवफा, क्यों किसी के जाने के बाद आए हर पल उसकी याद? क्या मोहब्बत में सबको मिलती ये सौगात? मर जा, मर जा। अब मैं ओकर बिना नहीं जी सकूं। एक बूंद आंसू बहा लेबे मोर बर, मोर वादा ला याद करके तैं जीबे जिंदगी भर। तैं खुश रहिबे सदा सदा। अरे बइहा, छोड़ दे मोर हाथ ला, मरन दे मोला, का करूं जी के? तैं मरना काबर चाहत हस? जिंदगी के लिए जी, जिंदगी के लिए। हाँ, हाँ। का करूं जी के? जेला जिंदगी माने रहेंव, उही दगाबाज निकल। हाँ, हाँ, टूरी चक्कर, हाँ, टूरी चक्कर। अरे बइहा, तोर रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तैं का जानबे मया का होथे? प्यार, मया। प्यार, मया। तैं मोला पूछथस ना, प्यार अउ मया, त सुन। मैं कान्हा। ना मैं कोई नशा करंव, न मोर म कोनो बुरा आदत रहिसे। अपन माँ बाप ला भगवान से भी बढ़ के मानंव, हमेशा उंकर खुशी सोचंव। मोर लक्ष्य रहिसे सिर्फ अउ सिर्फ पढ़ाई करके मोर माँ बाबूजी के गरीबी ला दूर करना। मोर बाबूजी भी बहुत मेहनती रहिसे। ओहा सब दुख पीरा सहिके सिर्फ मोर भविष्य बर सोचे। मोर माँ दूसरा घर काम करके घर चलाए। यहाँ तक के भाई, मोर बाबूजी के स्थिति ल देखते हुए मैं काम करंव अउ सोचंव शायद उंकर मदद हो जाही अउ उंकर सेवा कर पाऊँ। बाबू, मैं 12वीं म पास हो गेंव बाबू। अरे वाह बेटा, तोर गोठ ला सुन के मोर मन गदगद हो गे रे, गदगद हो गे। फेर बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई म बिकट खर्चा हे बाबूजी, त मैं सोचत रहेंव कि पढ़ाई लिखाई ला छोड़ के आप मन के सेवा कर देंव कहिके। नहीं बेटा, तोला पढ़ाई लिखाई छोड़े के कोनो जरूरत नहीं हे बेटा। अगर मोला जरूरत पड़ही बेटा, त ए घर ला भी गिरवी रख दूहूँ बेटा, लेकिन तोला पढ़ाई लिखाई छोड़े के कोई जरूरत नहीं हे। हमन भले गरीब हन बेटा, लेकिन गरीबी में मरना नहीं चाहन रे, मरना नहीं चाहन। फिर मोर कॉलेज में एडमिशन हो गे, अउ वो दिन मैं बहुत खुश रहेंव। अइसे तइसे करके मोर एक साल पूरा निकल गे, अउ मैं अच्छा नंबर से पास हो गेंव। सबके अपन अपन मया रहय, त मैं सोचंव शायद मोरो ले कोनो मया करतिस। ए, काकर ले बात करत हस भाई विजय? मोर सेटिंग ताय जी, पान बाई। भाई, ये सेटिंग कहाँ ले होथे? चल बे, ओती बताहूँ। चल। चल बैठ बे, पहिली तहन बतात हूँ। अरे, पहिली इंस्टाग्राम में जा, त चैटिंग कर, तहन सेटिंग कर। हाँ। अबे पान भाई, कहाँ ते हा? कतका देर के तोर इंतजार करत हंव मैं। 500 रुपये भेज तो मोर फोन पे में, रिचार्ज करूँ मैं। का होगे कान्हा भाई? अरे भाई विजय, ते तोर पान बाई ला गारी देथस, बकथस, तभो ले तोरे तीरन चटके रथे, अउ ओकर बावजूद भी तोला पैसा देथे, त मोर दरी बर कैसे नियम चेंज होगे भाई? 1000 मोरे करा मांगत हवे। देखा तोर मोबाइल ला। अरे भोला राम, ए टूरा मन हरे रे, जे टूरी मन के फोटो ला चिपका के फेक आईडी बनाए। टूरा मन ठगत तोला। अच्छा, त नहीं पड़ंव रे भाई मैं चैटिंग फेटिंग के चक्कर में। चल भाई, मैं जात हूँ विजय, ठीक है? हाँ। ठीक है भाई, जात हूँ ना। हाँ। हेलो, कान्हा, तैं मोला काबर इग्नोर करत? मैं तोला काबर इग्नोर करूं? अउ तैं कोन हस? 2-3 दिन हो गे, मैसेज ऊपर मैसेज करत। अच्छा, तो तोर मैसेज रिहिस हवे? अरे, मैं सोचेंव कि लड़का मन आजकल ना लड़की मन के फोटो लगा के हमर मन जैसे लड़का मन ला ठगथे। उही सोच के मैं तोर मैसेज मन ला ना अनसीन कर देत रहेंव। अच्छा, त तहू मया म पगला हो हस? नहीं भाई, आंखों सुन ले। ते अच्छा से नया नया कपड़ा पहिने कर ना कान्हा, जूता पहिने कर, चश्मा पहिने कर। ए का देहाती कस पहिने हस कान्हा, हेर एला। बहुत टाइम हो गे कान्हा, ले जात हंव मैं। मैं दिव्या के बात ल सुन के धीरे-धीरे अपन माँ बाबूजी से कॉलेज पढ़ाई के बहाना करके पैसा मांगे के चालू कर देंव अउ माँ बाबूजी के दिए पैसा से ओकर सपना ल पूरा करे म जुट गेंव। कभू माँ ले पैसा मांग के संगवारी के गाड़ी म घुमातेंव, त कभू बाबूजी ले पैसा मांग के ओकर ख्वाहिश पूरा करतेंव। ये बीच म न तो मोला घर के स्थिति दिखिस, न ही माँ बाप के तकलीफ, न ही ओकर संघर्ष। आखिरकार ओ दिन आ गे, जे दिन मोर रिजल्ट आइस। ओ दिन देखे ला मिलिस मोला दिव्या के बदलते रूप। सुन रे भिखारी, मोला तोर से कोई मया वया नहीं रहिस हे। ये तो सिर्फ मोर चाल रहिस हे, तोला फेल करवाए। जे डहन देखंव ते डहन कान्हा कान्हा सिर्फ सुन सुन के मोर कान पक गे रहिस हे। एकरे सेती ये सब तमाशा करे रहेंव। ते का बोलत हस दिव्या? मोर माँ बाबूजी के सपना, मोर पढ़ाई लिखाई, सब तोर मया म पड़ के मैं सब चीज बर्बाद कर डरे हंव। लेकिन ते याद रखबे दिव्या, मैं अभी फेल नहीं होय हंव, सिर्फ दू विषय म फेल होय हंव। अउ मैं दू विषय म पास होके मोर माँ बाबूजी के नाम ला जरूर रोशन करहूँ। माफ करबे बाबूजी। अरे, आ गेस बेटा, हर बार के तरह ए बार भी पास हो गेस ना बेटा? नहीं बाबूजी, दू सब्जेक्ट म फेल हो गेंव बाबूजी। अब तो चाउर दाल बर तको पइसा नइ हे जी। काला खाबो, कइसे जीबो, कुछु समझ नइ आत जी। जेन बेटा ऊपर भरोसा करे रहेन, वहू फेल होगे जी। अइसे लगत हे जइसे जी नइ पाबो अब। अइसे बात नइ हे मीनाक्षी, हमर लइका फेल नइ होय हे, सिर्फ दू विषय म फेल होय हे। हमर लइका ह दू विषय म परीक्षा दे ल आही अउ पास हो जही। वइसे भी हमर कान्हा ह बहुत होशियार हवे। हाँ, अउ काबर नइ जीबो मीनाक्षी, जिंदगी भर जीबो। कहाँ हस रे? बाहर निकल। इतना दिन हो गए, ब्याज के पैसा अभी तक के दे नहीं हस। निकल रामलाल, कहाँ हस ते हा? कौन है जी? अरे भैरव भैया, दे दूँ भैया तोर पैसा ला। मोर लइका नौकरी चाकरी में लगन दे भैया, दे दूँगा। ए महीना के अंतर्गत ते पैसा नहीं देवे तो तुमन ला ना धक्का मार से घर से बाहर निकालहूँ मैं, ठीक है? हाँ भैया, ठीक है, दे देबो गा। चलो रे। चल। जी, अब कर्जा बहुत ज्यादा बढ़ गे हे जी, हमर जिए के कोई उम्मीद नहीं है जी। एक काम करथन, मर जाथन हमन ह। हमर कान्हा का होही जी? मैं कुछ नहीं जानों। पी ला, पी। कर्जा। माँ, बाबूजी, कहाँ गे सब झन? बाबूजी, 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 माँ, बाबूजी, बाबूजी। 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। सुख म दुख म कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला। ये रहिस हे मोर कहानी। देख भाई, तोर करा तोर माँ बाबूजी हे, तोर माँ बाबूजी के कमाए चीज हे, पैसा हे, फिर भी तैं मरना चाहत हस। अउ मैं गरीब, निर्धन, बेसहाय, बिना माँ बाप के लइका, सपना टूटे इंसान, फिर भी मैं जीना चाहत हूँ। तहूँ जी भाई, तोर माँ बाबूजी बर जी, जिंदगी भर जी। ठीक कहत हस मोर भाई, अब मोर माँ बाबूजी बर जीहूँ, जिंदगी भर जीहूँ। हाँ, माँ बाबूजी बर जी, जिंदगी भर जी। आखिरकार दाऊ के बेटा ह मोर दुख अउ मोर तकलीफ ल समझिस। ओ मोर बात से बहुत प्रभावित होइस। इही चलते दाऊ के बेटा ह मोला अपन संग काम करे के मौका दिस, अउ आज दाऊ के बेटा के चलते मैं एक सफल इंसान हूँ। आज मोर माँ बाबूजी के सपना ह पूरा होइस हे, पूरा होइस हे।